राम राम सा, मैं पंकज शर्मा लेन आयो हूँ PRG music माथे कॉमेडी रो भाग 11। तो सुणो सा, इश्कबाजी वो करे जो बाजी पे बाजी धरे, खुद तो भूखा मरे ने छोरियां ने राजी करे। बेटा, आजकल रा छोरा खुद भली भूखा मरो, छोरियां ने राजी जरूर करे। मैं एक छोरी हूँ शर्त लगाई, मैं क्यो तू 10-10 रुपया शर्त आ जा, मैं थारे बिना टच करिया थने किस कर दूं, पप्पी दे दूं मैं थने बिना टच करिया। छोरी के यार बिना टच करिया थू कीकर किस कर दई? मैं क्यो ले 10-10 रुपया शर्त, 10-10 रुपया शर्त ली, मैं मारे किस कर दियो, 10 रुपया हार गयो। मैं क्यो भाई रे मैं मारे हार गयो। एड़ा 10-10 रुपया, 100 रुपया तो ही हार दूं तो नहीं। एक बार कांई वे सा, एक पशुपालक वे, जको मुर्गियां रे फार्म हाउस में जान एक बार मुर्गियां धमकी देवे के सब मुर्गियां कल से दो दो अंडे देगी, के जकी एक अंडो दियो विने कसे नी झुला दूला। एक जणी डरगी। अगले दिन गया हेंगारे देखे नीचे तो दो दो अंडा हा, एक रे नीचे एक ही अंडो। के भाई तू एक अंडो कीकर दियो? के सा मैं मुर्गो हूँ, डरतो दे दियो। एक बार सरकार नियम निकालियो कि जिसके दो बच्चे होंगे उसको 10-10 हजार रुपए दिए जाएंगे। धणी घरां आन आपरी लुगावड़ी ने के एक बात कहूँ, बुरो नी मानती वे तो। के हाँ, केवो। के मारे एक जयपुर में बलठायोड़ी है, विने एक छोरी है, तो लेने दो। के वा ठीक है, लियाओ। लुगाई के लेने आ जाओ। वो छोरी ने लेवण गयो, पाछो आन पूछियो के पपियो कटे? के पपिया ने पपिया रे पापा ले। एक बार गजब तेज ताव आय गो मने, इतो तेज ताव आयो, मैं डॉक्टर साहब कन गयो। डॉक्टर साहब के इंजेक्शन टेकणो पड़ी। मैं क्यो इंजेक्शन तो लगाई दो। इंजेक्शन लगायो जण दो बूंद इंजेक्शन री ऊपर छोड़ी। मैं क्यो डॉक्टर साहब रुको, थे दो बूंद ऊपर कीकर छोड़ो हो, इने कांई कारण है? डॉक्टर साहब के मैं भगवान ने कहूँ, भगवान थारे भरोसो ठोक रियो हूँ, के तो आर लगे, आर लगे। एक बार एक आंधो फौज साहब ने कहे, फौज साहब मने फौज में भर्ती कर लो। फौजी कहे, तू आंधो है बेटा, तू फौज में आन कांई करी? के कदी जरूरत पड़ जाए अंधाधुंध फायरिंग री। मारो दोस्त कहे, पंकजिया मैं पास हो गो, मारे पापा ने मने 1.5 लाख री बुलेट दे रही। मैं क्यो गेला, इतो तो मैं फेल होन 4.5 लाख रो ट्रैक्टर लेन आयो। पास होतो तो मारे कांई ठा कांई कांई आवतो। ठीक है सा, अगर आपने मारी कॉमेडी पसंद आवे तो इने लाइक करजो, कमेंट करजो और शेयर करनी मत भूलजो। और सबूं बढ़िया बात तो आ है कि आपरो प्यार और आशीर्वाद मारे माथे यूं ज बणियोड़ो राखजो सा। धन्यवाद सा।